शुभं करोति कल्याणम् आरोग्ये धन सम्पदा शत्रुबुद्धि विनाशाय दीर्घज्योति नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तमेव माता च पिता तमेव बन्धु सखा तमेव विद्या द्रविणं तमेव सर्वं मम देव। आज तुलसीको बिउ छरेर भगवान हे नारायण प्रभु तिमीलाई सब कुरा दिएको छु प्रभु। हे नारायण, हे नाथ, हे गोविन्द, हे वासुदेवाय। ओम नमो नारायणाय वासुदेवाय गोविन्दाय। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो भगवते वासुदेवाय।